अरे कैसन जमाना देखो आइल भगवान हो कि कैसन जमाना देखो आइल भगवान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। कैसन विधाता लिखला कौन विधान हो। कैसन विधाता लिखला कौन ही विधान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। ई घटना भैया आए दिन घटता कि हनीमून के दिने कोई पहाड़ से ढकेल देता, कोई ड्रम में भर देता, कोई जहर खिया के मार देता, कोई कुकर में उबाल देता। इस समस्या भैया बहुत तेज़ी से बढ़ल चल जात बा। तो कहे के बा अरे कौनो कुकुरिया ड्रमवा में भरेले तो बोटी बोटी काट कौनो कुकर में उबालेले। अरे कौनो कुकुरिया ड्रमवा में भरेले तो कौनो बोटी बोटी कट के कुकर में उबालेले। तो जहर खिया के कौनो ले लेवे परान हो। तो जहर खिया के कौनो ले लेवे परान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। अरे पापा के खोजल दुल्हा मन न पसंद बा। अरे पापा के खोजल दुल्हा इनके ना पसंद बा। बनरा बकटुआ के बूची के घमंड बा। बनरा बकटुआ पे बूची के घमंड बा। अरे पापा जी के खोजल दुल्हा इनके ना पसंद बा। हे बनरा बकटुआ पे बूची के घमंड बा। हे बनरा बकटुआ के बूची के घमंड बा। तो पहाड़ पर से धक्का दे के करे कम तमाम हो। पहाड़ा से धक्का दे के करे कम तमाम हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। तो कैसन जमाना देख आइल भगवान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। भैया पहले के माई बाबू जब बेटिया के विदाई कर दे चिंता में रहे कि फिर बेटिया के का हुई कि आपको समस्या देखा का होता। रोई रोई बेटी के विदाई करे माई। बेटवा के होई कायब चिंता करे माई। रोही रोही बेटी के विदाई करे माई। बेटवा के चिंता करे अब बाबू माई। तो अमन भोजपुरिया कैसो होई जा बिहान हो। अमन भोजपुरिया कैसो होई जा बिहान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो। तो कैसन जमाना आइल देख भगवान हो। लेतिया दुल्हिया दुल्हवा के जान हो।